जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। पेट्रोल डीजल के संकट पर सवाल, एडवांस पेमेंट लेके भी खेप नइ भेजत हे कंपनी। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह पूछिस, का हमन श्रीलंका जइसे हालात के ओर? अग्निपथ योजना के विरोध म कांग्रेस दिल्ली म सत्याग्रह करही, पार्टी के सबो सांसद एमे होही शामिल। पीएम मोदी दिल्ली के प्रगति मैदान म 920 करोड़ रुपए म बने इंटीग्रेटेड ट्रांजिट कॉरिडोर के करही उद्घाटन। लखनऊ आगरा एक्सप्रेस म भीषण हादसा, कंटेनर सफारी के टक्कर, चार के होइस मौत। वायुसेना के अग्नि योजना म भर्ती के डिटेल जारी, वेबसाइट म अपलोड करे गइस विस्तृत जानकारी। राष्ट्रपति चुनाव ला लेके आज शाम 6 बजे जेपी नड्डा के घर बीजेपी मैनेजमेंट टीम के होही बैठक। मैनपुरी म बदमाश मन बीजेपी नेता ला देर रात मारिस गोली, गंभीर हालत में अस्पताल म भर्ती करे गिस। झारखंड म मांडर उपचुनाव बर आज प्रचार करही एआईएमआईएम चीफ असदुद्दीन ओवैसी। त्रिपुरा म बाढ़ ले 10,000 ले अधिक लोगन बेघर, 39 राहत शिविर म लिस शरण। भारत अउ साउथ अफ्रीका के बीच टी20 सीरीज के आखिरी मैच शाम 7 बजे ले बेंगलुरु म खेले जाही। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।